मस्त किदो। काई हाल बताऊं ऐ साथी, काई हाल बताऊं ऐ साथी, आणि एक वात की आपण वालचंद मोटापू साहेब, लोक घणे मारच अन छेरे लगा मारच कच बा। ई दरबार छ सुनाबाई याडीर पहिला पुण्यस्मरण छ। ई जीभ काई छ भिया, बना हडकार छ। हर काई बोलना कच पण 32 दाते में जपन बेटरो छ। पण सारी फुटो हरोगार कराना कच। एन घणो सोच समजन चलाणू लागच। आची तरीकाती जीभेन फराय के तो लोक पोळी करावच। हर केवढी चलाय के तो चेपलूच चपल लारेती। ओ छेरेरो मेरेरो असी वाते न करणू लोकू मुंडा। कोई याडी समान माताओ बेटेरी छ, बापे समान लोक छ, साणे लोक छ, दरबारेमा आपण शेर ऊपर उभरन बोलरे छा, का तो आपण एक लेवल छ, आपण एक स्टेज छ, तो आपण कसी वाते करणू छ, आपण मालूम रेणू छ। आपण जो वाते कराचा देखा, वो मैस मनक्यार औकात कतरी छ कोनी मालूम पड जाव। कत जावच तसे लोक मन दीवानो दीवानो तेरे। गाना पूरा बनाणू को तो घणो मेहनत छ भिया। लिरिक्स लखणू को तो माथे मेर छ जोगड़ी भी काम करे नी। आणि इंदुर गाना हे दीदी कडी री, आणि ना माने नाही ना। हे गो इंदुर गाना। गाना बनाणू को तो गाना में दम छ। हर कुणसी गाना बनातानी फेमस जाय नी मनक्या। हम मरगे कते हमार लाव निशानी छ। यूट्यूब पर सुनील चव्हाण मारे तो फटको मार लिस्ट दिर ग्या उस गानार। तमार कत काई छोड़ जाओ सो मालूम छे बा। तपसीराम राठोड साहेब हे तो हमार पेटी कलाकार, सेती महान कलाकार गोरमाटी समाज में। वो मरगो जना ओर मट्टी पर कम से कम 25-30 हजार लोग आमेले ते। आपण वालचंद साहेबेन भी केरो, तू भी एकांदी आचो काम करजो। तार मट्टी पर भी दी तीन लोक दिर ग्या। Right, right, right. कोई आई नी, म एकलोच रोतो आवचु, मारो मोटापू मरगो रे। आणि काई लकडी पर बाळू शकतो। तार काई ओमिनी लागलो छे टुरकी। वो टायरे परच तारो। हर देवेर मंदिरेर सुडी म तार नाम। नऊ नडीरो दूध बचपणेमा पराई मारी माता। नऊ मिना नऊ दाडो पेटे मा रकाडी, नऊ नाडीरो दूध तू पराई, जे सर बेटा केरोच, मारी माता जगेमा महान, सदा करू म ओरो गुणगान के। देखाच आपण बचपणेमा अगर कुणसी भी जरूरत आपण री, तो याडी बापे कन हात फैलावाचा आणि याडी बाप आपण जरूरत पूरा करनाकच। पण जिस टाइम याडी बाप बुढे हे जावच, छिजा पर जवान हे जावच, वो टाइम पर याडी बाप आपणे कन आवच आशा करन, पण वो टाइम पर छिजा पर मुंडो न मुंडूच। बंद किस्मत के लिए कोई ताली नहीं होती और सूखी उम्मीदों की कोई डाली नहीं होती। बंद किस्मत के लिए कोई ताली नहीं होती और सूखी उम्मीदों की कोई डाली नहीं होती। जो झुक जाए माँ बाप की चरणों में, उसकी झोली कभी खाली नहीं होती, कभी खाली नहीं होती। ये दुनिया में जो भी चीजें कर लो, तमने मने माफ जो कोनी, पण एक याडी बापेरो दर्द, एक याडी बापेर कळकळ कनाई मत लो। अन जो बेटा एक याडी बापेर कळकळ लच, तो दुनिया में कनाई आंग बढ़ सकेनी। एक याडी बाप भळताणी चार पाच बेटबेटान आरामेती पोसनाकच, जवान करनाकच, वाया करानाकच, पण वो छिजा पर वाया करलेताणी एक याडी बापेन पोस सकेनी। कतराई बेटबेटा रखानी हो। ई गलत काम छ, ई पाप छ दुनिया में। याडी बापच आपण भगवान छ। सेवालाल महाराज जगदंबा याडी के माचा, उदून एक टाइम न धोके तो चालच, पण घरे में याडी बापेर दाडी पगू पडणू घणो जरूरी छ। कुणसी भी काम तमार सक्सेस बणस। जेर सारू अंगळी पकडन चलाई बोलेरो सिकाई। अंगळी पकडन चलाई बोलेरो सिकाई। निंद गळाई तो याडी बापेर आशा बस एकच रच की मार बेटा हमने न कानी देखे, पण खुदेर जिंदगी खुद तो सुधार ले के। आज जो भी आपण कराचा, आचे हेगे मोठे बणताणी, तो याडी बापेर नाम आचो निकळच। अगर आपण खराब बणगे तो आपण लार याडी बापेर भी नाम खराब हे जावच। संस्कार के जो पण ई चीज घण जरूरी छ। आचे हर एक चीजा पर मळणू, वो भी घणो महत्वपूर्ण छ। जे कन आचे संस्कार छ, वो जिंदगी में कने भी आंगच बढ़तो छ। जेर सारू हर एक आशा पूरो किदी खूब उपकार। हर एक आशा पूरो किदी खूब उपकार। हर एक जन याडी मळी परोती मंत्रकार। एक माटी काई कर मेलो बे, वाया कर लीदो। वाया करलिदो न बाई मनक्यान काई करो वाया करलेताणी। ए, कलागो तू माती आज वाया करलिदी छी, म बकळ गरीब छू, पण जे लगा म सावकार हेजावणी, वदे तोणी तार मुंडो देखूनी केलागो। हनु केताणी धरगो बंबई सरी गामे माई 10-15 वरस बकळ मेहनत कीदो, पसीना चुवाय अन बकळ पिसा कमालिदो। बकळ पिसा कमालिदो न विचार कीदो, आज तो बकळ पिसा कमालिदो छू म। मार बाई मनक्यार मुंडो हरदारोस, बाई मनक्यार मुंडो तो देखेन जाऊ के तांडे माय। तांडे माय, तांडे मातो आतो दुनियारो दारू पीमेलो। दुनियार दारू नशा चढमेली ओन। बाई मनक्या कन घरेम जारो कळो कोनी ओन। घरेर बाजूमज जो कोनी भेसीरो तबेला हेतो। घरेर बाजूमज भेसीरो तबेला हेतो, वो दाड़ो भेसीन जो कोनी लट्टा समरन चिकन चट बनामेले बा। माटी नशा माई बाई मनक्या कन गे कोनी, भेसीर कन धरगो। अन भेसीर पुटे पर हात फेरतो फेरतो काई केरो छ? ए याओ मार जानू। वाया कीदोस ना तो निका सुकंडी भस येती तू। आज काई जाड लटन चिकन चट हेगी छी कलागो, नशामज भेसीन तांडरी समजरो। भेसीर पुटे पर हात फेरतो फेरतो पुचडी पर हात फेरे लागो। आजी अंडान केरो, ए याओ मार पिल्लू। वाया कीदोस ना तो तार बेबी कटिंग हेती है। आज कवडा मोटो चोटला गुतमेली छी कलागो तू। पुचडी चोटला केरो, भेसी पुचडी ती मारी जबड हेट गोबरेम पडगो। आजी अंडान केरो, ए, अतरा भलो दारू पिलेन आमेलो छू, अन उपरेती मीठो रवा धरारी छी काई, ए, कलागो। गोबरेन रवा समजमेलो नशा माई। भेसी जबडी 5 मिनिट लारती पुचडी पाडन इरागत कर नाकी। आजी अंडान केरो, ए, अतरा मीठो रवा छ, कू खाऊ केन म सोचरो छू न उपरेती घी चुवारी छी काई तू। अशी बात है हमारे साहेब कना आजा। खाली हात पाडेरो नाचेरो, हेड स्टेज कानी तुड जा। लोक घणे डेंजर छ, खेतेम ले जान बोलाय सरीक बीचे लास्ट स्टेज न रे कतो। तारे काला बदल मारो टूटो, भगवान भी माती रिसागो, काई करू मारो नसीब खोटो, बेवफा कंगाल करगी। आजकाल नौजवान छिजापूर देखाचा आपण, जेती सगळे हेगी, जेती वाया करलचा, ओर नाम काई सेव कराचो, लाईफलाईन केताणी। घरे बाथरूमेर पाईपलाईन सगळी छे को आजी। पण लाईफलाईन केन बराबर घालेरो मालूम छ, पण बापेर नाम घालेनी हो, my heart, माय जान के। बापेर नाम तो एक एक नाम भी घाल देवा छे, कोई हेम्या, कोई पेम्या के। फोन आवगो तो ये मारो बाप छे, कोई मालूम छे के होटो फोन काढून भी के देवा छे। पण बाई मनक्यार नाम बराबर सेव करेरो मालूम छे मोबाईल मध्ये। जमानो नाळी छ, विचार नाळी छ लोकुरा। पहिला भजन कतो नाळी हेतो क्या, भक्त भक्ती ज कतो जनता, न कतो न्याव। पण अबेर भजन नाळी हेगो छ। भ कतो भजी, ज कतो जलेबी, न कतो लसण, हर कोड़ी कुटना करेलो। कोणच भजन। अन हसाडे कतो लोक बेसेवाळा। साणी वाते, साणी गाना बोले कतो एक पब्लिक दकाई तो पूछो तो। आपण लोक कुछ साणी वाते, साणी गाना बोले कतो कोई बेसेनी। पण बाजूर घरे मा धणी गुणा लड़ी मारेस कतो तिकीट काढन सांभळेवाळ छ। काई काई भांडरेस दिका याडी के। जमानो असो छ, जेसारू मार सरीक असे मेलेस। अन हमार वालचंद मामा आपण मोटा बुच। आचो कलाकार छ बाप, ओन काई गलत न केणो। पण एक एंटरटेनमेंट सारू, लोकून बसाडे सारू, थोडा बहुत ओन केरोच। लोक केरे छ मन रे दीवानो। छेती ज्यादा किदो तो भरोसो।